ने कोई भी तकलीफ है तो मां ने चिंता वे जैसे मां ने वे जी। जणो रविधाम रे प्रति भाव है, तपोभूमि रे प्रति भाव है, वणने प्रति मां ने चिंता वे, मां रे वाळो। अण वास्ते कियो के त्वमेव माता च पिता त्वमेव। वो दीकरा आराम थी शांति थी, 3-4 बजे जाणो के सत्संग हांभळवा आया है। हाँ, कोई उतावळ नहीं है। और बीजू का काम है आपणे? आशीर्वाद दीधो, पूठी भोजन प्रसाद। और भोजन प्रसाद में भी पहला जो बाहर गामरा आयोड़ा है, दूर दूर थी जो राजस्थान थी, सेटा थी, बाहर गामरा सेटा आयोड़ा, वणारे जीमवा री व्यवस्था पहला है, वणारे अधिकार रे हाथे व्यवहार हो, थारो घर है, कोई थी शर्मावा री जरूरत नहीं, बराबर। और जटे मळे, जो जगह मळे, जहां मिले, हाथ में भी अगर मिलती है तो आप लेके बैठ जाइए, आपका गुरु महाराज का घर है, ठीक है। वणती बाद रे में पहला डोकरा है, बीजा है जो आदमी प्रसाद लीधो और बाद रे आपणी परंपरा रवि री, पछे 32 गाम, पछे लास्ट रे में रवि, हारा थी होज हुदी, ऑपरेटर बैठा, कटे नहीं जाओ। अण वास्ते कियो कि त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव। मां भी गुरु, पिता भी गुरु और मित्र भी गुरु और सखा भी गुरु, बंधु भी गुरु, भाई भी गुरु। त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, यानी सब विद्या में जो भी विद्वान जो द्रव्य है, सोनो, चांदी, धान, पृथ्वी, जल, जो भी चीज दिखाई रही है, वणने में गुरु रूप, मतलब रूप है। त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं देव देव, सब देवों रा देव गुरु महाराज है। और मूं नी के रियो, ए वेद के रिया, शास्त्र के रिया, पुराण के रिया। अण वास्ते गुरु रो हमेशा हृदय बळे। कोई शिष्य जाणे के नहीं जाणे, कोई ओळखे के नहीं ओळखे, लेकिन गुरु रो हमेशा भाव वे और भगवान ने प्रार्थना करे कि मंगल करजो। अण वास्ते सुखराज साहब जी महाराज, आ बात हांभळवा जेड़ी है। सुखराज साहब जी महाराज ने मन में लागो के भगवान विष्णु बलि रो रूप धारण करे ने म्हारा सेला ने ठगवा रे वास्ते आया है। अण वास्ते सेला ने हिकायो जायने के देख शिष्य, राजा बलि ने, कि राजा बलि हवन करतो तो, लेकिन बलि राक्षस कुल में जन्म लीधो तो। आप ध्यान राखजो, राजा बलि राक्षस कुल में जन्म लीधो तो, लेकिन रोज यज्ञ करतो, हवन करतो, और वणने एक नियम तो के रोज दान कोई भी आयो तो वणने घर थी निराश नहीं मेलतो तो, वणरा पेड़ी रे माथे कोई मांगवा वाळो आवतो तो वणने दान देतो। अण वास्ते दान लेवा रे वास्ते भगवान नारायण आया, विष्णु आया, और पछे कियो, ओळखे गया। शुक्राचार्य जी तो ज्ञानी था। शुक्राचार्य जी पर एड़ी विधि थी के मुओड़ो मनक वे तो अने वणे बाळता परो तो वणे हेली रे में थी पाछो वणे प्रकट परो करता, एड़ी शुक्राचार्य जी रे पाड़े विद्या थी। अण वास्ते शुक्राचार्य जी भगवान विष्णु ने ओळखे गया कि वो ब्राह्मण नहीं, वो कोई अलग है यू। वो ब्राह्मण नहीं है तो जगत रो मालिक है, जगत रो पालनहार है, भगवान विष्णु है। जो पोतारा शिष्य ने जाइन कियो के देख बलि, तू मारो शिष्य है, मारो थारे हारू पेट बळे। देखो माँ बाप कठे प्रकट वे, जो गुरु माता गुरु पिता, वठे पेट बळे थारे हारू। अण वास्ते वो जो आयो है ब्राह्मण, वो कोई सामान्य नहीं है, वो आखा जगत रो मालिक है, थारो हैंग लेई रू। जो मूं मतलब रे में थने ना दाव के तू सकड़ में मत पड़जे ने। वे गुरु रो कुतरो पेट बळे। तो राजा बलि अगर यज्ञ में बे रोज हवन करे लेकिन दान नहीं दिए तो वणनु सत्य हारे। तो बलि राजा कियो के गुरु महाराज, मने आपरा संस्कार मळियोड़ा है कि मारी पेड़ी रे माथे आवा वाळो कोई निराश नहीं जाए। अण वास्ते पेड़ी में आवा वाळो निराश नहीं जाए। अण वास्ते मूं दान दे पछे भोजन करूं। जरा पछे शुक्राचार्य जी ने लागो के मारा सेला ने ठगी परो। अने ब्राह्मण ने कियो, क्योंकि वो ब्राह्मण सामान्य नहीं है, अने दान देणो पड़ी। जैसे ही मतलब रे में भगवान विष्णु मांगवा रा वास्ते के राजा बलि, तू मने दान दे के नेतर मूं निराश जाऊं। तो के बापजी दऊं, दे नी, हमेरू में दे। पछे देवा रे वास्ते जाए, शुक्राचार्य जी रो पेट बळे के हैंग लेई रू मारा सेला रो। तो शुक्राचार्य जी कां करे, माखी बणे परा, अन बा पेला संकल्प लेरावे के थू परो नटे तो पेला गंगा जल दे, संकल्प लेके थू मने दान दे। अण वास्ते माखी बणे, अन वा जो वा केतली वे पाणी री, आ भगवान विष्णु री आत्मा करे, साधु महात्मा री आत्मा देखी वे, तू भी आवे, केतली आवे। वण केतली रे मांय, वणनो जो नाळचो वे नाळुओ, वण नाळुआ रे में माखी बणे परा शुक्राचार्य जी घुसे गया। के भाई, यो पाणी नी आवे, संकल्प मारो सेलो नी लियो तो मारा सेला रा हारू धन माल वसे ये परो। हमें भगवान तो भगवान, विष्णु तो त्रिलोकीनाथ, वणां रे गोड़े तो युक्ति री कोई कमी नी थी। एक दरब रू तरणू लीधू, डाब रू, और डाब रू तरणू लेरू, अने वणे भुजा वणी नाळ वे वणी भूंगळी, वणे रे में वो घालियो। जैसे घालियो माखी वे शुक्राचार्य जी में वळियोड़ा था, शुक्राचार्य जी ओंख रे लागू परो। એટલે शुक्राचार्य जी रे एक ओंख फूटेगी। जैसे खोंगी केतली कीधी, में थी खून आवा ढूकू, शुक्राचार्य जी ने कियो के हमें बारे नीरो, हमें थोरे नी हाले के। शुक्राचार्य जी ने तो ही पेट बळे के मारा सेला रो जाई परो। पछे शुक्राचार्य जी बारे आया अने प्रकट हुआ के भला आदमी, मैं तने हजमायो, थू नी मानतो, मूं माखी वेन घुसियो, मारी ओंख फूटी परी, पण एक बात मूं थने कऊं के जो तू लेवा आयो, थारा दरवाजा माथे जो मोंगवा आयो है, वो कोई सामान्य ब्राह्मण नी है, वो त्रिलोकीनाथ नारायण है, भगवान विष्णु है। अण वास्ते तू ठगाई परो। हमें शिष्य देखो, वणों ने शिष्य के। दुनिया रे में भगवान नी वे तो हाले, मूं आपने कऊं, भगवान नी वे तो जगत हाले जाए, गुरु नी वे तो जगत नी हालतो। कुछ धर्मां रे में भगवान नी है। सिख धर्म रे में कोई भगवान नी है, गुरु ही भगवान है। हिंदुस्तान रे में जो सिख धर्म है, गुरु महाराज नानक देव जी थी लगावे जो धर्म हालियो है, वो सिख धर्म रे में 10 गुरु हुआ, 10 गुरु ही भगवान है। वणों री वाणी है, वा गुरु ग्रंथ साहिब रे में लिखियोड़ी, वो ही भगवान है और कोई परमात्मा है नी, उनके लिए गुरु ही भगवान है। जैन धर्म रे में 24 तीर्थंकर हुआ, कोई भगवान की कल्पना है ही नी। जैन धर्म रे में उनके जो गुरु हुए, जो तीर्थंकर भगवान हुए, वही भगवान है। बौद्ध धर्म के अंदर भी कोई भगवान नहीं, जो दुनिया के आठ देशों में फैला हुआ है, वही भगवान है। ए हिंदुस्तान थी मतलब रे मैं तीन निकलियोड़ा धर्म बताऊं, बाकी रा धर्म री तो करीब टाइम भी जो बात कर रही हो। गुरु वगर नी हालतो, भगवान वगर हाले, क्योंकि गुरु थे भगवान ने डायरेक्ट कीकर कांटेक्ट करो हो, आप कीकर ओळखो हो? चलो अबार विष्णु भगवान आवे के कृष्ण भगवान वंसली वजाड़ता बे चार गायों लेने ते आवे रा, आप कीकर कहो भगवान की वो तो कोई बहुरूपी हो जो रूप करे ने आयो है। गुरु कहे कि ये गुरु भगवान है, इसको पैर छू, तो आप 1000 जणा पगे लागवा तैयार परा वई हो। अण वास्ते क्योंकि गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरु देवो महेश्वर। अण वास्ते शुक्राचार्य जी महाराज बलि ने की के बलि सब थारू ले लीजी रू। जरा भाई शुक्राचार्य जी महाराज ने वंदना कीधी और शिष्य वे तो बलि जैड़ा के गुरु महाराज, आपरी जीवन भर री जो शिक्षा है वा आ है कि कोई आयोड़ो मारे आंगणा थी निराश नी जाए, मारो दान देवा रो फर्ज, इण वास्ते मूं दान तो देन छोड़ूं। तो के तू ठगीजी रो, हैंग लेई रू, अने थू नी ओळखतो कुण है? तो के क्यों वो कुण है? तो के कि वो भगवान विष्णु है, थने ठगवा रे वास्ते आयो, थारो राज लेवा रे वास्ते आयो है। पछे राजा बलि छोड़ी छाती करीने गुरु महाराज चरणां में निवेदन कीधु कि हे गुरुदेव, मैं भाग्यशाली हूँ, आप मेरे गुरु हो और आपरा बतायोड़ा मार्ग रे माथे हालियो मूं। अण वास्ते मारा आंगणे त्रिलोकीनाथ नारायण पृथ्वी रा ब्रह्मांड रा मालिक ने मोगवा रे वास्ते आवणो पड़ियो। मारी पेड़ी रे माथे त्रिलोकीनाथ नारायण ने भिक्षा मांगवा रे वास्ते आवणो पड़ियो। वो आपरी दीधोड़ी तपस्या और आपरा गुरु मंत्र रो प्रभाव है कि मारा घरे आंगणे नारायण मांगवा रे वास्ते आया है, परमात्मा मांगवा रे वास्ते आया है। तो सज्जनों, कतरी भी जप करो, तप करो, धर्म करो, दान करो, पुण्य करो, लेकिन जटा होदी माथे गुरु नी वे या गुरु री साथ नी लागे, वटा होदी भगवान मां बाप स्वीकारतो नी है, वणो वधतो नी है। जिण प्रकार थी पति वगर स्त्री वे, कतरा ही मोटा पद माथे सो जाती भले, लेकिन वणे पूछो कि कोई थारे घर थी दुकान में कहे, वो तो नी है तो हैंग दूर हुई हो। ठीक है, तो कहवा रो अर्थ है कि बगैर दान पुण्य कतरू करो लेकिन गुरु री छाप नी लागे तो कोई मळतो नी है। कारण के गुरु ती छाप लागवा ती वे का वा मूं थने एक छोटी सी बात में हजमाऊं कि दुनिया में आप मोटा बणो, आपने एक अहंकार आवणो चालू है। अहंकार आवणो चालू है, पैसा आवे तो अहंकार आवे, पद आवे तो अहंकार आवे, बंगलो वे तो अहंकार आवे, गाड़ी वे तो अहंकार आवे, छोकरा वे, पुत्र वे तो अहंकार आवे। आपने हमेशा अहंकार વધતો જાય, अहंकार વધતો જાય। एक तरफ तो थे दान करता जाओ, पुण्य करता जाओ और एक तरफ अहंकार વધતો જાય। लेकिन कम से कम एक घर दुनिया में वणे रे पाए वेणु चाहिए के वटे वणो अहंकार छोटो वे, गुरु रो घर है वटे वणो अहंकार छोटो वे, हैंगों रे में अहंकार आ, लेकिन गुरु रा चरणों में जाए जो वणे नीचे जाणो पड़ेगी। आज अठे हारा ही ना बैठा कोई मोटी मोटी ऑफिसों वाळा, एयर कंडीशन वाळा, जणा लारे मनख फरे साहब, साहब, साहब करता करता हैंग अठे बैठा है, हमारे एमएलए साहब बैठा, ठीक है, हमारे प्रमोद भाई बैठा, अरे हमारे लालजी बैठा है, वकील साहब बैठा। अबे हारे ये तो मोहन भाई बैठा, गौरी शंकर जी बैठा, सब म्हारे तो हैंग हारे गौरी शंकर है सो। गौरी शंकर रो मतलब तने ठा है? गौरी शंकर रो मतलब है हिमालय माथे जो एवरेस्ट पहाड़ है, वण ती धके कोई पहाड़ है ही नहीं। वे सब हमारे लिए थे।